अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़। इस वक्त मौजूद हाँ ज़िला सांगड़ और ज़िला सांगड़ का शहर टंडो आदम। टंडो आदम शहर में म्हारी थारी बोली, रांगड़ राजपूत बुजुर्ग, म्हारी थारी बोली का सपूत, इस तै हम करेंगे मुलाकात, पूछेंगे नाम और कौन से थे बाबे दादों के गाम। ये बुजुर्ग टोया बड़ी मुश्किल तै, 3 साल लग गए टोण में। क्या हाल है जी? ठीक ठाक है? अल्लाह का करम है, शुक्र है मालिक का। के नाम है आपका? मेरा नाम जी अब्दुल सितार। माशाअल्लाह, अब्दुल सत्तार। जी। और आपके वालिद साहब का नाम? अलीमुद्दीन। अलीमुद्दीन। दादे का नाम? अब्दुल गनी। अब्दुल गनी। तो आपकी कौन सी बिरादरी है? राजपूत। रांगड़ राजपूत। रांगड़ राजपूत। रांगड़ राजपूत, माशाअल्लाह। गोत कौन सी है? चौहान। चौहान, चौहान अग्निवंशी। जी। अच्छा, गाम कौन सा था बाबे दादों का? भाई, देश हरियाणा। हाँ। जिला हिसार। हाँ। तहसील भियानी। हाँ। गांव चांग। चांग। जी। उसके धोरै फिर म्हारे बाबे की बंटवारा आ गया तीन जगह। हाँ। जमीन, गांव चांग बहुत बड़ा हो गया था। अच्छा। फिर बाबे ने जमीन बांटी तो हम चले गए तीन गोतां में। एक भाई म्हारा गांव का रुआड़ी नाम लिख दिया। एक खरक रुआड़ी जिसमें म्हारे भाई असली खानदान राईवाल बैठे हैं मेलसी में। अच्छा। शहर में। अच्छा। राईवाल गांव में म्हारे, अच्छा, खानदान वो भी। अच्छा। तो ये म्हारा गांव का रख दिया नाम फिर रुआड़ी। रिवाड़ी। जी। अच्छा, अच्छा, अच्छा। चांग जो गांव था, बहुत बड़ा गांव था। बहुत बड़ा गांव था, इतना बड़ा राजपूतां गांव कोई नहीं था। अच्छा। रांगड़ा का। अच्छा, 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 अच्छा। तो आपने पता है चांग गांव के बराबर में कौन कौन से गांव थे? ये भाई मैं 1 साल का आया था। साल का था? जी। अच्छा, अच्छा। इंडिया में 1 साल पहले पैदा हो गया। बाप दादा की बात जो कहानी वो बताए नो म्हारे दिमाग में है। अच्छा, यो पता है कि चांग गांव में नंबरदार कितने थे? नंबरदार 52। हैं? 52 पाने थे इसमें। 52 पाने? 52 खानदान। अच्छा। ये 52 खानदान थे, तो उनका अपने खानदान का लंबरदार भी था। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत बड़ा गांव था ये। मतलब हिंदुस्तान में इतना बड़ा राजपूत गांव नहीं था कोई। अच्छा, सारे चांग आलों की गोत चौहान है? हाँ, सब एक ए खानदान है यो। अच्छा, वाह जी वाह, वाह जी वाह। अच्छा, उरा टंडो आदम में कितनक बैठे हैं थारे घर? मेरे घर होंगे 20-22 घर। 20-22 घर। जी। और सिंध में कहाँ कहाँ बैठे? सिंध में खान। हाँ। खान। हाँ। जमड़ाऊ के नीचे हैदराबाद में मीरपुर से जो जाओ ना रोड। हाँ। जमड़ाऊ के नीचे बैठे हैं। अच्छा। काफी घर। अच्छा। बाकी वैसे खिंडुआ तो यार सारी सिंध में फैल रहे हैं। कहाँ कहाँ बैठे, कित कित बैठे? बैठे याद जब ये दो जगह देखे हैं, तीन जगह। हाँ। मीरवा में भी हैं 8-10 घर। अच्छा। भाई हैदराबाद में भी सैं काफी घर। अच्छा। फिर उन्होंने बड़ी लाइन पे यार नाम कोनी याद मेरा ही भी। अच्छा। दिमाग से है। चल। उसमें काफी घर है। अच्छा, पंजाब में कहाँ कहाँ बैठे, कित कित बैठे? पंजाब में तिरगड़ है। अच्छा। भाई न्यू ने ये दिमाग भी सारा रहा यार। मतलब चांग जड़ा पूछेगा उठे चांग है यार। अच्छा, उठे बैठे। हाँ। चांग। अच्छा, ये जो राव लुकमान था जुड़बी में, ये कौन से गांव का? ये मोड़ी का। ये मोड़ी का? जी। ये मोड़ी कितनी दूर था थारे ता? मोड़ी का, ये दूसरा जिले में थी। ये जिला गुड़गांव में हाँ, थे? ये दूसरे जिले में। थारा जिला हिसार था। हमारा हिसार। ये बुआनी है? जी। बुआनी खेड़ा। जी। बहुत बड़ा शहर है बुआनी खेड़ा, अब तो जिला बन गया हुआ। अच्छा, कितने भाई हो थम? हम छह भाई थे भाई। छह भाई थे? हाँ, सगे। सगे, तो सब तै बड़े? सब तै बड़ा मैं हूँ। अच्छा। तीन भाई गुजर गए मेरे छोटे सारिया में। हाँ। तीन हम हयाती हैं। तीन हयाती हैं, तीन उरे ही हैं टंडो आदम? तीन उरे। अच्छा, अच्छा। तो जमीन मिली थी थमने क्लेम में? जमीन मिली थी भाई, थोड़ी सी आई थी नाम की। अच्छा। बाकी नहीं आई। बाकी का पता लग गया, भियाड़ी में म्हारा क्लेम है। हाँ। इसमें कौन लड़े? 40 एकड़ म्हारे भिहाड़ी में सुणने में आई एक भाई थारे रुआड़ी आळा की 40 एकड़ इसमें भिहाड़ी में लगी हुई है। अच्छा, अच्छा। ये मैं कहा, एक जने ने कही मेरे आगे, मैं छोकरा, मेरे से बात भी करी। बोला, अब भाई लड़ाई करां, तो ये तो देश खिंड रहा है, पता ना के बणै के ना, छोड़ परे। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, तीन भाई हो रही हैं? तीन भाई हो रहे। जो तीन भाइयों का जो इंतकाल हो गया, उनकी औलाद? उनकी औलाद भी है, अल्लाह फजल से। वो भी हो रही है? पाँच छह बालक सैं। हाँ। एक का एक के पेट में छोड़ के मर गया था। अच्छा। एक के भाई तीन छोरे हैं, दो छोरी हैं। अच्छा। और अल्लाह करे यार। अल्लाह जिंदगी देवै आपनै, अल्लाह सेहत देवै। अच्छा जी, आपके जो बेटे कितने हैं? बेटे मेरे जी तीन हैं। तीन बेटे हैं? जी। तो 1 साल उम्र थी आपकी? मेरी 1 साल उम्र। आपके वालिद साहब का मकसद इंतकाल कद होया? मेरे वालिद साहब का इंतकाल, मेरे 25 साल हो गए, पूरा इंतकाल होया था। टंडो आदम में? ना। और? गोठ में। गोठ कौन सा था? तीसरा साल आए नै। हाँ। तीसरा, हाँ, 23 साल। 23 साल हो गए। पूरे 23 साल हो गए टंडो आदम आए नै। अच्छा। भाई, 23 साल से पहले बैठे मैं लाला पंजाबी का गोठ, जिला मीरपुर में। लाला पंजाबी, ये सिंधड़ी धोरै? सिंधड़ी धोरै। लश्कर शाह जड़ा? लश्कर शाह धोरै। अच्छा, उठै बैठे थे थम, उठै कितने घर बैठे थे रांगड़ों के? बैठे थे, म्हारे को 60 घर थे, 60-70 घर। जब इंडिया तै आए, हाँ। तो पहले पंजाब आए? इंडिया तै आए, पहले पंजाब आए। पंजाब किस जगह? पंजाब आए हमें यार, ये भिहाड़ से ऊपर शहर है, नाम हो गया। मेलसी? उकाड़ा। अच्छा, उकाड़ा। उकाड़ा से भाई फिर आए हम मीरपुर। मीरपुर। मीरपुर भी उन्होंने पटवारी ने कही, बोले, दुकान भारी पड़ी है, ले लो। हाँ। बूढ़ले थे अपने इसे भाई देसी, हाँ, दिमाग के। हाँ। बोला, ना भाई जमीन मिले, ना कि मैं भी जंगल जुंगल कित जावेंगे बालक, ये फलानी अपने दिमाग में लगाई उनने। हाँ। उनने ठा के भाई फिर गोठ में फेंक दी बराड़ी में। अच्छा, उठै रहे फिर? उठै रहे, उठै। बाकी गोठ अच्छा था, रास्ता म्हारा नहीं था, पर शहर लागा था पटोही का। पटोही, पटोही नजदीक लाइन, मीरपुर से नवाबशाह जाओ लाइन जो छोटी। हाँ। ये लाग गई थी म्हारे। जमीन थोड़ी मिली फिर उठै? जमीन हमने, मतलब 16 एकड़ मिली। 16 एकड़? 16 एकड़। 60-70 घर। इब उठै तै आगे फिर? हाँ। 2000। हाँ, इब उठै पानी का नकारा हो गया था। अच्छा। जमीन गैराबाद हो गई थी। फिर मैं कहा, भाई, बालक फिर सारे उठ गए उठै तै? बस दो के घर बैठे, तीन, दो के तीन मतलब बैठे। इब दो तीन घर बैठे। बस और सब उठ गए। बाकी 60-70 घर कोई कहीं चला गया, कोई कहीं। ये मेरे तो रह गए, हैदराबाद, मीरपुर। तेरे एक दो घर नवाबशाह, एक दो घर शहदादपुर, न्यू करके खिंड गए। तो वो पानी जो था, पानी पीछे तो बंद कर दिया? पीछे बंद कोनी है, आजकल ये चल गया, हुकूमत तो रही कोन्या। हाँ। जिसका हमें जांदे ना अपना वाटर में देखण वास्ते, अपने बांस की लाठी हुआ करती, कान से बड़ी, राजपूतां में। हाँ। तो वह फेर देना मुख गमे को, हाँ। म्याड़ तो निरा, वो फंस जाया करती उसमें, लिकड़ा नहीं करदी। अच्छा, अच्छा। ये भाई, या मुनाफिक आ गया आदमी, पैसे दिए, मोगा तोड़ लिया, चाहे अंदर को लिकड़ जाओ, आधा पानी पीछे चला गया। पीछे चले गया। यानी जो बड़े जमींदार थे, उनने पानी खराब कर दिया। सही। हमारे के सार 52 मोगे, हाँ। 50 मोगे ये हैं जाम अपने जमींदार। सही, सही, सही। 50 वाटर। यानी थारा पानी उठा या जो मोहम्मद खान वजीर आजम था, जुनेजो, उसकी जमीन ज्यादा शायद। उसने उनने जमीन है, हाँ ना? कब्जा उसका सारा। हाँ ना, पानी पूनी वो खो खा गया। अच्छा जी, ये बता, इब उरा टंडो आदम में आए, वो जमीन सब ने बेच दी या है जमीन उठै? काफियां ने बेच दी। हाँ। दो तीन जो है ना उठै, हाँ। उनने भी घणखरी तो बेच दी, थोड़ी थोड़ी पड़े हैं। उनने अपनी जगह तो बना ली मीरपुर में, हाँ। बाकी फिलहाल बैठे उठै। अच्छा, अच्छा, अच्छा। सही, सही, सही। भाइयो, यो अपना बुजुर्ग, इसतै मुलाकात हुई, इसने बात बताई कि जिला हिसार और भुआनी जो था, तहसील भुआनी, और इब वो जिला है, तो वो गाम था चांग, और चांग में तै गाम लिकड़ा, फिर गाम एक नया बस गया, उस गाम का नाम बताया रिवाड़ी। रिवाड़ी। और रिवाड़ी गाम में वही है जो चांग के थे, और चांग आलों की भी गोत वही, इनकी भी असल बड़ा गाम तो चांग है। चांग। तो फिलहाल यो इसने तफसील बताई है। पाकिस्तान जब बना, उन दिनों में 1 साल उम्र थी, इब तकरीबन 80 साल तो पाकिस्तान नै हो गए हैं, तो ये 81-82 साल उम्र है बाबे जी की। म्हारा दोस्त है, म्हारा भाई है राव तस्लीम रांगड़ राजपूत, जर्नलिस्ट, सहाफ़ी, ये उनके वालिद साहब हैं। अल्लाह इन्हें सेहत देवा, अल्लाह ज़िंदगी देवा, तो अल्लाह ताला इन्हें खुश रखा। ये हमारे बुजुर्ग हैं और बुजुर्ग जो है ना, ये हमारी जो है ना शान है। बड़ी खुशी हुई, मुलाकात हुई। यो बिरानी का है और रेवा कराची में, राव दिलदार फारूकी रांगड़ राजपूत, इनके बड़ों का गांव हाबड़ी। तो ये राव साहब और हम आए थे, पहले भी दो तीन दफ़ा उरा आए, मन्ने कोशिश करी चलो वीडियो बना लां, पर बाबा जी कदी कहीं चला जावा, कदी कहीं चला जावा, तो आज मुलाकात हुई है, क्योंकि बड़े बुजुर्ग का तड़की उठ का फिर ये लिकड़ जा और घर में बैठा कम है, घूमते फिरते रहवा, इसी में इन्हें खुशी होवा। तो राव साहब, कुछ कहना चाहो भाई तो? किसने कहूँ? आप। किस चीज की? कोई बात बताओ, लोग सुनेंगे, आप ना सुन, कुछ मैसेज देना चाहो आप? किसी तै भी बिरादरी तक कोई मैसेज कहना चाहो कुछ? आपस में एहतियात हो। बिरादरी ये है कि भाई, सब बिरादरी, राजपूत बिरादरी अपनी एहतियात रखे। अपने बच्चा ने एहतियात करें, मतलब मुआलीपने पे वाहियात पे ना जान देवें। हाँ। असली लंगोट रखे जो राजपूत का है। वाह जी वाह, सही। अपने बच्चा ने संभाल कर रखे, मतलब वाहियात पर निसल पे नहीं जाने। हाँ। अपनी पुरानी निसल रखे, पुरानी रखे। जोर से। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सबकी इज्जत, राजपूता की है। सबकी इज्जत करो, हर बिरादरी की, हर की, छोटे की, बड़े की, माँ की, बहन की, बुजुर्ग की। यो बात करी बाबे दादे। तरीका है। हाँ, यो बात करी, बड़ी खुशी की बात है। हाँ भाई, तो कुछ कहना चाहवा? भाई, माशाल्लाह, सबसे बड़ी बात तो यो है कि हमने अपने बुजुर्ग गेल बैठ कर बड़ी खुशी हुई। हाँ। और बड़ी अच्छी बात करी। आखिरी जो बात करी तो उसमें तो माशाल्लाह बहुत ही अच्छी मैसेज दिया बिरादरी का। हाँ। कि अपने बच्चा पा तवज्जो करो। सही। माहौल वो कोनी। सही, सही। जितना अपना टाइम अपने बच्चा से दोगे। सही। कि जिस तरह बुजुर्ग ने बात करी कि मवाली या आवारागर्दी की, इसका परहेज करें, बच्चा ने हिदायत करें, अपने अपने बच्चा ने संभाला। बहुत। और अपने मुतालिक अपने बुजुर्ग जो शहीद हो गए और किस तरह छोड़ के आए और हम किस तरह उन बुजुर्गां ने किस तरह अपना आप मनवाया, यो इस पर थोड़ा सा आपस में घर में जिक्र बच्चा का जरूर करया करो, जिन्ना बच्चा ने यो पता हो कि हम कौन हाँ, के पहचान हमारी। सही। तो आगे यो हम भूलते जा रहे हैं। अपनी पुश्त का नाम याद कराओ, सात बिरादरी का, सात दादियां का। अच्छा। ताकि को पूछे तेरे वर्गा आके, तो उसने पता के लगा कि भी इस बिरादरी से ताल्लुकात था इसका। सही। मेरा बाबा था पहले काला, सारे में पहले काला, काला क्या कर दे, सारे में बड़ा बाबा मेरा। सही। फिर होया अब्दुल गनी। अच्छा। फिर होया मारखली। अच्छा। उससे बड़ा था सचे सैदा। अच्छा। कै नाम हो गए? पाँच, छः? चार। चार। फिर मेरा बाप था अलीमुद्दीन। अच्छा। भाई, फिर मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। और सुना कोई, ये रागणी रुगणी सुनी कदी? कितने? हैं? सही बात। रागणी सुनी? रागणी बहुत सुना करा थे अपने बड़े। दिन, भाई, रागणी यो था, हाँ। देसी सांग आ करते अपने ये, हाँ। मुल्तान के। अच्छा। मुल्तान के आमतौर तो खेल था है कोनी, मैं ये ज्यादा ज्यादा 17-18 साल की उम्र थी। अच्छा। तो भाई सारे धरती में बैठे चूतर घसाए जांदे, बड़े बूढ़े सारे। हाँ। वहाँ साहब भी कर दे, रागनी भी गा कर दे। अच्छा। सांग काढ़ा कर दे पूरे अपना, बस यो थारे जी कोई नहीं समझ में आवे भाई। आ जाएगा समझ में, बता दे कोई। ना, बता दे। यो बहुत समझ में मेरे याद भी कोनी यार, भूल भाल ने। किस किस की रागणी सुणे, किस किस के सांग सुणे? यार, मैं सारा, ये भी के बताऊं यार, नाम भी मैं दिमाग भी सारा रहा मेरा। हाँ। पूर्ण मल का। हाँ। ये रांझा का। अच्छा। भाई, राजपूतां की और पठाणां का मुकाबला होया है। अच्छा, वो भी दिखाया। बिठाया, दिखाया। मतलब अपना जो चोट ओटी है तो पठाण ने ओटी है। हाँ। और किसी ने अपनी लाकड़ी नहीं ओटी। यानी इस पूरे हिंद सिंध में मुकाबला राजपूतों का पठाणों के लिए पठाणां ने ओट्या, बाकी और किसी पे नहीं ओट्या। और किसी को कोनी ओटा। यह बात तने सही करी, सही कह रहे। बहुत अच्छी बात करी, देसी। एक बीड़ा नाम था राजा का यार, मेरे को, उसने बीड़ा रख दिया कि भाई चित्तौड़ ने तोड़ो अपना ये राज हिंदुस्तान में। भाई मैं इतना उसको माल दूंगा। पठान ने बीड़ा ठाया था। तो छोरे ने उसके गैल पगड़ी बदल राखी थी, तो छोरे पठान कने। अच्छा, अच्छा। वो बोला, बाबा, ये पगड़ी मन्ने बदल राखी, तो यो नहीं, उस गैल में लड़ाई नहीं करांगे। अच्छा, अच्छा। तो रात जिद ये से बयान थे भाई, इकबाल नाम था छोरा का, कले हुए थी। वो बाप बोला, भाई, इतनी दौलत मिला, अपने रल मिल के खावांगे, मैं तो तोड़ूंगा ही बैठा था। बोला, ना। फिर उससे पहले मैं आगे में बैठे हुए था, आज ही मैं लड़ाऊंगा तेरे गैल। उठा होया उनका पठान का, आपस में बाप बेटा मुकाबला, जिद पगड़ी बदल गई इतनी निभा कर दे। निभावों थे। पगड़ी कितनी निभा कर दे। आपस में बाप बेटा की लड़ाई हुई, उसने बैठता, उसने कोनी तोड़न दिया। राजपूत का। सही। जैमल का। जैमल। जैमल फत्ता। वाह, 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 वाह। ये थे आपस में। सही। और भाई दुर्गदास पठान ने मतलब यो बीड़ा ठाया था, ये मेरे नाम याद आ। अच्छा, अच्छा। इकबाल इसका छोरा था। अच्छा। उसी की पगड़ी थी जैमल गैल। सही, सही। तो उसने पहले कह दिया, बोले भी ये मैं कोनी तोड़न दूँ। इनकी आपस में लड़ाई हुई। उसने अपना बाप मार दिया, उसने अपना बेटा मार दिया, लड़ाई वो खत्म हो गई। सही, सही। बड़ी मेहरबानी जी, बड़ी बात। हाँ, बात कितनी भी कर लो, बात सारी जो है ना, कमे लगेंगी। सुणदा, ऐसा दिल करा, सुणदे रहो सारी बात। तो देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पर गुंठा टेक, नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी, राणा रमज़ान SKR YouTube channel और राणा रमज़ान SKR Facebook page, Instagram और टिकटॉक, राणा रमज़ान SKR। SKR का मकसद सांगड़ का रांगड़। टंडो आदम शहर में इस वक्त हम मौजूद थे, बुजुर्ग तै बातचीत हुई। तो म्हारा चैनल ना जो है ना सब्सक्राइब करो, पेज ना फॉलो करो, बहुत मेहरबानी। आइंदा फिर हम कोई वीडियो बनावेंगे, टोवेंगे किसी बुजुर्ग ना। और दुआ करो सारे, अल्लाह पाक इसना सेहत देवा, अल्लाह तंदुरुस्ती देवा। म्हारा बुजुर्ग का, म्हारा बुजुर्ग, थारा बुजुर्ग, प्यारा बुजुर्ग, अल्लाह इन्हें खुश रखा, अल्लाह थम सब ना खुश रखा। बड़ी प्यारी बात करी, बहुत मेहरबानी, शुक्रिया भाई।